के देखिए लोग ये बाटे शिवलिंग के नज़ारा। और देखिए शिवलिंग के साइड में जो लोग कितना ज्यादा लोग वीडियो बनाओ बाटे। और फिलहाल इस शिवलिंग तो हमारे गांव में जाए वाला बाटे, यानी कि जहाँ इस शिवलिंग की स्थापना हुई वही जा ही से ही हमने बिलोंग करी ले। तो बाकी तो हमने वीडियो के माध्यम से दिखा दे। और पुलिस प्रशासन के द्वारा भी साइड करावल जाता है ताकि ज्यादा जाम रोड पे ना लगे। और विश्व के सबसे बड़ा विराट रामायण मंदिर के शिवलिंग भाई देख ली लोग एजा शिवलिंग के स्वागत में कुछ यानी डीजे उजे साउंड वाउंड भी आई बाटे और पोस्टर भी लागल बाटे। देख सकते हैं लोग सभी वीडियो के माध्यम से। और रोड पे देखी लोग के कि कितना ज्यादा लोग भीड़ लगा देले बाटे शिवलिंग के देखेला जो विश्व के सबसे बड़ा विराट रामायण मंदिर के शिवलिंग एजा से क्रॉस कर रहा बाटे देख लो बोर्ड के माध्यम से। और एजा लोग के संख्या देखी और एजा डीजे के साथ ही स्वागत कर बाटे। देखिए कितना ज्यादा संख्या में भीड़ बाटे। और एजा बहुत ही न्यूज चैनल और मीडिया वाला लोग अभी आयल बाटे। और शिवलिंग फिलहाल एजा से अभी क्रॉस हो रहा बा। ये शिवलिंग के दिखावेला हमनी 60-70 किलोमीटर दूर से आ जाइनी हवे गोपालगंज। और इस शिवलिंग फाइनली तहाँ से क्रॉस हो रहा बाटे। देख ली लोगन सब ब्लॉग वीडियो के माध्यम से इस शिवलिंग के दिखावेला 60-70 किलोमीटर दूर से हम आईनी हवे। देख ली लोगन जो इनकी शिवलिंग फिलहाल हमरे ही गांव में जाई, जहाँ ई शिवलिंग जाई वही से हम बिलोंग करी ले। लेकिन दिखावे आ गई नहीं कि कुछ दूर से आके दिखावा जी तो जाके नजारा ही कुछ अलग दिखी। देख लोग ब्लॉग वीडियो और लोग के देखी कितना भीड़ ज्यादा है, कितना ज्यादा लोग भीड़ लगा दे। भीड़ देखी लोगन भीड़ पहले देखिए लोग कितना ज्यादा लोग आशीर्वाद ले रहा है। अभी जहाँ जाए वही लोग के संख्या देखिए भीड़ देखी और लोग के देखिए कितना माथा टेकता लोग।